رسوله الكريم أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وَلَنَبْلُوَنَّكُمْ بِشَيْءٍ مِّنَ الْخَوْفِ وَالْجُوعِ وَنَقْصٍ مِّنَ الْأَمْوَالِ وَالْأَنفُسِ وَالثَّمَرَاتِ وَبَشِّرِ الصَّابِرِينَ الَّذِينَ إِذَا أَصَابَتْهُم مُّصِيبَةٌ قَالُوا إِنَّا لِلَّهِ وَإِنَّا إِلَيْهِ رَاجِعُونَ صدق الله مولانا العظيم. اللهم صل وسلم دائما أبدا على حبيبك خير الخلق كلهم. محترم عزیز دوستو، رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جوں 4 نیاڼیوں ہوئیوں. چارئی بی بی خدیجہ ماں تھیوں. وڈی نیاڻی جو نالو حضرت بی بی زینب. 2 نمبر واری نیاڻی جو نالو حضرت بی بی رقیہ. 3 نمبر واری نیاڻی جو نالو حضرت بی بی ام کلثوم. ऐं 4 नंबर वारी नियाणी जो नालो हो हज़रत बीबी फातिमा रज़ी अल्लाह ताला अन्हुन. वॾी नियाणी जो निकाह साईं जन अबुल आस सां करायो. 2 नंबर वारी नियाणी जो निकाह हज़रत उस्मान सां थियो. बीबी रुकैया जॾहिं वफ़ात करे वई त वरी अल्लाह जे रसूल पंहिंजी 3 नंबर वारी नियाणी बीबी उम कुलसूम उहा हज़रत उस्मान खे परणाई. 4 नंबर वारी नियाणी हज़रत बीबी फातिमा रज़ी अल्लाह ताला. अॼुकल्ह नादरा में या ॿियो हेॾा होॾा बैंक में नाला माईअनि जा पुछंदा आहिनि. सिम वठंदा आहियूं त बि माउ जो नालो पुछंदा आहिनि. पोइ वरी असीं लाराईंदा आहियूं नाले ॿुधाइण खां. ऐं माण्हू बीठा आहिनि नालो कीअं ॿुधायां. रसूल पंहिंजे घरवारी जा नाला ॿुधाए छॾिया, नियाणी जा नाला ॿुधाए छॾे. असीं उन खां मथे असुल ॻाल्हि आहे त माई लिकाए छॾियो. असुल ॻाल्हि इहा आहे त माई कंहिंजे अॻियां पधरी न करियो. नालो भले ॿुधाए छॾियो. छा कंदो नाले खे? असीं नालो कोन ॿुधाईंदासीं, माई जो मोकल ॾींदासीं वञी वड़को. लाइनूं करे बीठियूं आहिनि बैंकुनि ते फाफा पियूं खाइनि पैसनि लाइ. मोकल आहे वञी वड़को, वञी सामान वठी ॾियो. ऐं वांदो कोन्हे. नालो छा आहे? नालो चरियो ई न रन जो नालो ॿुधाए. नालो कोन ॿुधाईंदा, बाक़ी आजो करे वञी वड़को. अलाए किंकियूं रेल गाॾियूं भरिजी आयूं हुन ते पई फाफा खाइनि. रसूल नाला ॿुधाए छॾिया. रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे 4 नियाणी जा नाला मूं तव्हांखे ॿुधाया. इहे जेके 4 नियाणियूं हुयूं अल्लाह जे रसूल जूं, हाणे इन में अल्लाह जे रसूल 2 नियाणियूं ॾिनियूं हज़रत उस्मान खे. त हज़रत उस्मान जी थी वई इज़त, फज़ीलत थी वई. हाणे इहा ॻाल्हि असांजे हमरान खे भां कोन थी पए. हींअर उस्मान खे कीअं एॾी इज़त मिली? साड़ उस्मान सां. हाणे रख रंबो पाड़ ते रसूल जी नियाणी हुई हिकिड़ी. ॿियो रसूल जी को इहा ॻाल्हि मामूली कान्हे. इहा ॻाल्हि रसूल जी इज़त ऐं गैरत ते हमिलो आहे. वो माण्हू
पाणी पाण ते वही गौर करे त न्याणी मुंहिंजी हुजे ऐं ॿियो केरु मूंखे चए त इहा तोमा कोन्हे ॿिए मां आहे, केॾी गार आहे। रसूल जूं न्याणियूं रसूल मंझां थियूं, क़ुरान में साबित, हदीस में साबित, सभिनी जे किताबनि में साबित। पोइ बि उन्हनि जो ॿियो पे साबित करणु इहो रसूल जी इज़त ऐं गैरत ते हमलो आहे। इन्हनि चइनी न्याणियुनि में फ़र्क़ु ई आहे त पहिरों टई वॾियूं न्याणियूं उन वक़्तु ॼायूं हुयूं जॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नबूवत जो ऐलान कोन कयो। उन वक़्तु मक्के में मशहूर हो मुहम्मद बिन अब्दुल्लाह। जॾहिं नबूवत जो ऐलान थी वियो ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्र मुबारक जो 41 साल शुरू थियो त उन वक़्तु बीबी फातिमा रज़ियल्लाहु अन्हा जी विलादत थी आहे। सैयद अताउल्लाह शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह खां के माण्हू पुछियो त ज़ैनब, रुक़ैया, उम्मे कुलसूम ऐं फातिमा इन्हनि चइनी में फ़र्क़ु कहिड़ो? तॾहिं चई त रुक़ैया, उम्मे कुलसूम, ज़ैनब इहे धीअरूं आहिनि मुहम्मद बिन अब्दुल्लाह जूं ऐं फातिमा धीअ आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह जी। यानी उन वक़्त में मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रसूल थी चुको हो ऐं ऐलान थी वियो हो नबूवत जो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इहा आख़िरी न्याणी जॾहिं 15 सालनि जी थी तॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अम्मा फातिमा जो निकाह हज़रत अली साईं सां करायो। उन वक़्तु अम्मा जी उमिरि 15 साल हुई। रमज़ान जे 15 तारीख़ सन 2 हिजरी में अम्मा फातिमा खे पहिरियों पुटु ॼाओ जंहिंजो नालो हो हज़रत इमाम हसन। रमज़ान जे 15 तारीख़ सन 2 हिजरी। वरी 12 महीना गुज़री आया मस त शहबान महीने जे 5 तारीख़ ते अम्मा खे ॿियो पुटु ॼाओ जंहिंजो नालो रखियो वियो हुसैन। अम्मा फातिमा खे 2 न्याणियूं 2 पुट हुआ, इमाम हसन साईं, इमाम हुसैन साईं ऐं 2 न्याणियूं, हिकिड़ी हज़रत बीबी उम्मे कुलसूम, ॿी हज़रत बीबी ज़ैनब। हज़रत अली साईं पंहिंजे न्याणी उम्मे कुलसूम जो निकाह हज़रत उमर सां करायो। हज़रत उमर खे बीबी कुलसूम मां हिकु पुटु हिकु न्याणी। पुट जो नालो हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु, पुट जो नालो बि उमर रखियो ऐं न्याणी जो नालो रुक़ैया रखियो। बीबी उम्मे कुलसूम खां वॾी हुई बीबी ज़ैनब। इहा बीबी ज़ैनब अम्मा फातिमा जी धीअ हुई जेका करबला जे मैदान में पंहिंजे भाउ सां गॾु हुई। जेको काफ़िलो गिरफ़्तार थी यज़ीद जे दरबार में वियो हो उन्हनि सां गॾु बीबी ज़ैनब हुई। ॿ पुट 2 न्याणी, हज़रत इमाम हसन साईं, इमाम हुसैन साईं। हसन ऐं हुसैन इहे 2 जन्नती नाला आहिनि। हसन ऐं हुसैन खां अॻु में दुनिया में इन्हनि नालनि जो वजूद ई कोन हो। सभ खां पहिरीं इहे नाला भला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे ॾोटनि ते रखिया। इहे 2 जन्नती नाला आहिनि। जॾहिं इमाम हसन साईं जी विलादत थी तॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आया। पाण सगोरन
سب کھاں پہری پہری کھجور چباڑے وات مبارک میں پٹڑی کرے پو آنگر سان کڈی اوا امام حسن کے چٹائی. دنیا میں سب کھاں پہری پہری امام حسن جی غذا اللہ جے رسول جے وات تھیण واری کھجور یا پہری غذا ہوئی. اندازو لگایو اسی ویندا آहियूं जलसनि ते माण्हू हेॾा शीशा खणी अचनि. साईं शीशो त पड़ी रहे छा आहे वॾी छोरी खे गैबात आहे. मुंहिंजे रन खे फेरी थी थी 80 और शीशा वेठा पढ़ो. मूंखे 6 महीना बाह में सूर नथो छॾे. राज्यनि खे वरी शीशा वेठो पढ़ियो ॾियां कारे नांग वारियूं फूकूं. माण्हू हिन सदी जे मौलवियुनि खां पिया शीशा पढ़ाइनि. उन्हनि में अक़ीदो रखियो वेठा त हितां कमु थींदो. तव्हीं अंदाज़ो लॻायो त रसूल जे वात ऐं थीण वारी खजूर में छा असर हो. सतें ॾींहुं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नालो बि रखियो हसन. सतें ॾींहुं ऐं 2 घेटा ज़बह करे इमाम हसन जो अल्लाह जे रसूल अक़ीक़ो कयो ऐं मथे जा वार कूड़े पो तोरे ओतिरो वरी चांदी ख़ैर कयो. इहो आहे सुन्नत तरीक़ो. ॿार ॼमे न त नालो रखिजे 7 ॾींहुं. 7 ॾींहुं अक़ीक़ो बि कजे. जे पुट आहे त 2 छेला, जे धीउ आहे त 1 छेलो. पोइ कुही या त गोश्त विराइजे या भत रधे बस सभिनि खे खाराए. त हिकिड़ा त असीं अक़ीक़ो करियूं कोन. पोइ हुनजो नतीजो कहिड़ो आहे त हिकिड़े ॾींहुं ॼाओ आहे, ॿिए ॾींहुं डॉक्टर वटि नस पंथी हथ पए जंहिंमें डॉक्टर केनूला हणनि. अब हिनखे सुयूं लॻनि. पोइ पिया गेल जूं डॉक्टरनि वटि छोराड़ जा इलाज कराए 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 असांजा लाह निकिरी विया. पर अक़ीक़ो कोन कंदासीं. जंहिं ॿार जो अक़ीक़ो थींदो आहे न उन खां मुसीबतूं बलाऊं आफ़तूं अल्लाह हटारे छॾींदो आहे. अक़ीक़े वारे ख़र्च खां लारायूं था. बाक़ी डॉक्टरनि वारियूं बोतलूं इंजेक्शनूं हलनि पई. हे भरियो ॾिसी छोरो वञी पंधु करे. पर मायूं अवांखे वेहण कोन ॾींदियूं. छोरो ॼाओ वेचारे संजारे अब्बा हाणे नालो रखोसि त थञ ॾियूंसि. बाली नालो 7 ॾींहुं रखंदासीं. अई अब्बा ही मुला हींअर पैदा थिया न त मुल्क जो खानो ख़राब करे छॾियो. अब्बनि ॾाॾनि खां वठी क़ुर हुतां ॼमे हुतां नालो रखो. बाबा सुन्नत तरीक़ो आहे त 7 ॾींहुं नालो रखिजे, 7 ॾींहुं अक़ीक़ो कजे, 7 ॾींहुं ॿार जो मथो कुड़जे, वार लाहियो. इहे वार बीठा हूंदा न माई कुड़ींदी कोन. इहे पलीद वार जैसी हूंदा न छोरे खे बरो छॾींदा ई कोन. तजर्बो वञी कजां. 7 ॾींहुं मथो कुड़ियोसि अल्लाह बल्ला करे मथो कूड़े पोइ वरी अधु तोलो या तोलो चांदीअ जो ख़ैर करे छॾियो. पर हाणे तोलो चांदी जो आहे कोन त पोइ ओतिरा पैसा ख़ैर करे छॾियो. इहा ख़ैरात आहे. भला टरे बच्चो सेहतमंद थिए. सुन्नत तरीक़ो 7 ॾींहुं. भला जेकॾहिं मायूं विढ़नि थियूं त वञी ढंढ में पए भाउ उन ई ॾींहुं रखी छॾिया पोइ जहान आसमान कोन फटंदो. हे मायूं विढ़नि त उन ई ॾींहुं रखी छॾिया. ढंढ में वञी पए घर में जहिड़ो त न थी फितरूं त न पए. हज़रत इमाम हसन जी विलादत थी. तव्हां असां ते नालो रखंदो अॼुकल्ह जो मुल्क. हसन साईं ते नालो रखियो मोहम्मद मुस्तफ़ा. अक़ीक़ो कयो रसूलुल्लाह. खजूर चबाड़े चटाई अल्लाह जे रसूल. इन मां तव्हीं अंदाज़ो लॻायो त इहे बच्चा कहिड़े शान जा हुआ.
वरी हुसैन साईं ॼाओ त बि ईअं 12 महीने खां पोइ वरी इमाम हुसैन साईं ॼाओ, उनजो नालो बि अल्लाह जे रसूल रखियो। उनखे बि साईं जन खजूर चॿाड़े चटाई, उनजो बि साईं जन अकीक़ो कयो, नालो तजवीज़ कयो। हज़रत अम्मा आयशा सिद्दीक़ा खां पुछियो वियो त अम्मा ॾे ख़बर रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे सभ खां वधीक प्यारो केरु हो? तॾहिं अम्मा आयशा फरमायो सभ खां वधीक रसूल जो प्यार फातिमा सां हो। इन हदीस खे रिवायत करण वारी अम्मा आयशा कि रसूल जो वध में वधि प्यार फातिमा सां हो। भला पोइ मुड़ुसनि ऐं मर्दनि मां रसूल खे वधीक प्यारो केरु हो? तॾहिं अम्मा आयशा फरमायो फातिमा जो मुड़ुसु प्यारो हो, माना अली साईं प्यारो। अम्मा आयशा फरमाए थी त फातिमा जॾहिं बि असांजे घर ईंदी हुई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जी नज़र पवंदो हो न्याणी ते त साईं जन वेठल उथी बीहंदा, साईं जन कदम भरे अॻिते वञी फातिमा जो इस्तक़बाल कंदा हुआ, फातिमा खे हथ मां झले पेशानीअ ते चुमी ॾींदा हुआ। अमां ख़ैर सां आई आहीं, अमां कमु ॿुधा। वरी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं अम्मा फातिमा जे घर मटे विया त फातिमा बि ईअं कंदी हुई, दौड़ी अॻिते पंहिंजे पे जो इस्तक़बाल कंदी हुई ऐं साईं जन खे पेशानी ते चुमी ॾींदी हुई। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी आदत मुबारक हूंदी हुई सफ़र सां जॾहिं बि मदीने में पहुचंदा हुआ त सिधो मस्जिद में बरकत नफ़िल पढ़ंदा, नफ़िल पढ़ी पोइ पहिरीं अम्मा फातिमा जे घर वेंदा हुआ। अम्मा ॾे ख़बर ख़ैर आहे? हिकु दफ़े रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन विया, अम्मा फातिमा बीमार हुई, बुखार हो, लेटी पई। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम विया, अम्मा ॾे ख़बर ख़ैर आहे? बाबा ख़ैर आहे? बुखार आहे, तकलीफ़ आहे, ऐं वॾी ॻाल्हि हीअ आहे त 2 ॾींहंनि खां थी असांजे घर में सांझाण कान थी आहे, बुख आहे ॾाढी। रसूलुल्लाह फरमायो फातिमा तोखे ॻाल्हि ॿुधायां? जी साईं, तूं जन्नत जे औरतनि जी सरदार आहीं। इहा ॻाल्हि तुंहिंजे लाइ भली न आहे? थी सही, पोइ मरियम केॾां वई? अम्मा फातिमा थी पुछे, मूंखे जन्नत जे औरतनि जो सरदार पिया बनायो, पोइ मरियम जो छा थींदो? रसूलुल्लाह फरमायो मरियम पंहिंजे दौर पंहिंजे वक़्त जे माइयुनि जी सरदार हुई, मुंहिंजे उम्मत जे औरतनि जी सरदार तूं आहीं। सैयदत निसाए अहलिल जन्नह फातिमा। अम्मा फातिमा घर जो कम पाण कंदी, जंड पीअंदी हुई हथ सां, पाणी खूह तां भरे ईंदी, चमड़े जूं मशकूं हुयूं कुल्हे ते खणी ईंदी। हज़रत अली साईं फरमाए थो त ॿाहिरि कढंदी हुई, कपिड़ा मेरा थी वेंदा हुअसि, मश्क खाइण जे करे कुल्हे ते निशान पइजी विया, जंड पीअण जे करे हथनि में निपूं पइजी वयुसि। हिकिड़े ॾींहुं मूं चयो फातिमा रसूल वटि इलाही ग़ुलाम आया आहिनि, बानियूं पइनि, ग़ुलाम पइनि, तूं न मटे वञी साईं जन खे अर्ज़ु करीं त कम कारणा हिकिड़ो ग़ुलाम तोखे बि ॾेई छॾे। ही भली ॻाल्हि कई अथई। अम्मा फातिमा मटे वई, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माण्हुनि जो मेड़ ॾिठई, माण्हू घणा मोटी आई, ॻाल्हि कोन कई। ॿिए ॾींहुं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण आया अम्मा फातिमा जे घर। फातिमा कल्ह अलाए ख़ैर सां तूं आई हुई? त अम्मा फातिमा शर्म जे करे माफ़ करे रही। हज़रत अली साईं फरमाए साईं ॻाल्हि हीअ आहे त कमु सॼो की करे हथ सां,
नुफूं पइजी वियो, हथनि में जंड पी पी पाणी भरे भरे कुल्हे में निशान थी विया अथसि। काल्ह मूं मोकिलियो में वञी को गुलाम वठी अच, को खादम वठी अच, छा बान ही मिलनि त घर जो कमु करे, उन लाइ करे पंधु कई। रसूलुल्लाह ने फरमायो, फातिमा गुलामनि बानियनि नौकरनि खां भली ॻाल्हि तोखे ॿुधायां, इसी ॿुधायो कि सुम्हण महिल 33 दफ़ा सुभान अल्लाह, 33 दफ़ा अल्हम्दुलिल्लाह, 34 दफ़ा अल्लाह अकबर पढ़ी सुम्ही रहो। नौकरनि खादमनि खां इहा शइ भली अथई। हिनखे चइबो आहे फातिमा जो वज़ीफ़ो। इहो फातिमा जो वज़ीफ़ो, इन वज़ीफ़े जी बरकत इहा आहे त थकावट ख़तम थी वेंदी आहे। ॿारहं वारनि जे कम जी शइ आहे, देर बि कोन लॻंदी। पर हाणे असां ॻाल्हियूं ॿुधायूं न जजियूं, हाणे माण्हू पाण मुंझी पिया न वञो केॾा मुलो त इलाही ॿुधायो। कीअं सुम्हण वक़्तु जेको सूरत तबारक लज़ी पढ़ी सुम्हंदो हुनखे क़ब्र जो अज़ाब कोन थींदो। तबारक लज़ी बिना जी पढ़ी ई कोन। अॼुकल्ह वरी सेंसी मुला निकिता न, उन्हनि वरी ठीका खया, आई न पढ़ो। मस्जिद लाउड खोलियो, असीं पढ़ूं था, सॼे राज जो कमु लही वियो। हिकिड़े मुले मस्जिद में लाउड ते तबारक लज़ी पढ़ी सॼे शहर जो कमु लही वियो। ठीका पिया खणनि, हा हिकिड़े जे सॼे शहर जे पारां मुलो पियो पढ़े। माई वरियो 5-5 रुपया मुले खे मोकिले, बिस्मिल्लाह। एॾी तबारक लज़ी ते सभु छुटंदा। अंधी क़ौम भला तबारक लज़ी न थी छुटी ॻाल्हि। अल्लाह जो रसूल फरमाए सुम्हण वक़्तु आयतल कुर्सी पढ़ी सुम्ही रहो, तव्हांजो घर ॿार इज़त आबरू जान माल सभु महफ़ूज़। इन वजह देर कोन लॻंदी। सही इहा आयतल कुर्सी असांखे कोन थी अचे। अलहम्द शरीफ़ अचे थी, हौज़ी इहा अचे थी। रसूलुल्लाह ने फरमाया जेको 4 दफ़ा अलहम्द शरीफ़ पढ़ी सुम्हंदो 4000 तोला सोन जे ख़ैरात जेतिरो सवाब मिलंदो। 4000 तोला सोन जा। रसूलुल्लाह ने फरमाया जेको सुम्हण वारे वक़्त में कुलो वला 3 दफ़ा पढ़ी सुम्हंदो सॼे क़ुरान जे ख़त्मे जो सवाब। रसूलुल्लाह ने फरमाया सुम्हण वारे वक़्त में कुलौज़ बिरब्बिन्नास कुलौज़ बिरब्बिल फलक जेको पढ़ी सुम्हंदो शैतान खां, जादू खां, अंतर मंतर, जादू जंतर, सभु पंचर, ही हू, इधर उधर, नज़र बद डोह फलाणा कारा कामण ॿिया क्या सभिनि खां महफ़ूज़। कुलौज़ बिरब्बिन्नास कुलौज़ बिरब्बिल फलक पढ़ी सुम्हण वारे वक़्त में सुम्ही रहो। भला अदा इहे बि कोन थियूं अचनि, असीं मिड़ई दिफ़ ते बंदूक खोलण वारा आहियूं। हा हमरा हिते बाह ते हिकिड़ो नमाज़ी हो, हुन मूंखे चयो साईं ॻाल्हि ॿुध, पंहिंजे में वठी बाह मां जले मूंखे सूढ़ बूढ़ अचे कोन, सूरत न सूढ़, मूंखे सूढ़ बूढ़ अचे ई कोन। मुंहिंजो पोइ की मिड़ई पियो नमा, मुंहिंजो पोइ छा पढ़ंदो आई? अल्लाह अकबर सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह अकबर सुभान अल्लाह सुभान अल्लाह, बीठे भी सुभान अल्लाह, रुको में भी सुभान अल्लाह, कया के में सुभान अल्लाह। ए मुंहिंजो सभ त खुद माफ़ थी बाबा, दॿो वञी कम खे ॼण तोखे छा कंदासीं? अची तुंहिंजी ॾाढी ॼाण तोखे कहिड़ो हींअर सूरत यादि कराए, तूं ॼाण तुंहिंजो रब ॼाणे, हू जाने, हुनजो बानू जाने। 80 भी फतवा ॾियूं त मरी वे का फर्जी वेंदे, लाह निकिरी मुर्गो इहा बि छॾे ॾारींदो, नथो पढ़े छा कंदे? पोइ केरु हुनजो आंगूठो वठींदो? शुक्रानो मस्जिद में त अचे पियो, वुज़ू करे पियो, नमे पियो, मथा पियो किरे पियो, हाणे रब जाने, रब जो बानू जाने। भला मेरी आयतुल कुर्सी कोन थी अचे, सूरत हुनजो सुभान अल्लाह त अचे थी। भला इन खां मथे ॿियो कहिड़ो वज़ीफ़ो जेको अल्लाह जे रसूल पंहिंजी प्यारी न्याणी अम्मा फातिमा खे सेखारियो आहे? चलो इंशाअल्लाह पढ़ी सुम्हंदासीं।
اما فاطمہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے بیت اللہ میں نماز پیا پڑھن سجدے میں کافرن اوجری ویندی. اما فاطمہ کے خبر پئی ڈوڑندی رسول جے جسم پاک تاں اوجری گیلے لائن واری اما فاطمہ. اما فاطمہ مدینی میں خبر پئی تو مجھے بابو زخمی تھی پیا احد کی جنگ میں ڈوڑندی. زخمین کے علاج کرنے میں اما فاطمہ وڈو کردار ادا کयो. زخمین کے پانی پیارے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے جو زخم مبارک ہو ان کے دھوتیں صاف کئیں وری تندو ہکڑو کھجی جے پھڑن جو سو ساڑیں ساڑے پو ان جی راکھ ۽ پھلیار جيڪو تي سو کھڻي آئی تو دھوئی ٺاهي ان کي اهو رکھیں ته رت بند. اما عائشہ فرماتی رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم بیمار تھا. اما فاطمہ آئی رسول اللہ نے فرمایا فاطمہ ہیڈا ویجی تھی. سائیں جن ان کے کن میں کا گال بدائی اما روئی پئی لڑک نہ جھلیا پان فرمایا ہیڈا ہیڈا وری بی گال کن میں بداؤں تو وری خوشی تھی کھلی پئی. ارے ہم عائشہ پوچھو فاطمہ تو کہ سائیں جن اللہ کیڑی گال بدائی جو روئی پئی وری بی گال بدائی تو وری کھلی پئی. چئی رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم مکھے چیو تو فاطمہ ہانے آؤں ونجا پيو دنیا چھڏيو مجھے وقت اچي ويو پانجي ہاڻ جدائي آؤں روئی پئی وری پاڻ چھڏي مکھے چيو فاطمہ گणتي نہ کر ہن مجھے خاندان ماں اہل بیت ماں مدینے ماں سب کھان پہرين پوری موسیٰ تو اچي ملندي. ربیع الاول میں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم وفات کئی رمضان میں اما فاطمہ وفات کئی. اما فاطمہ فرمایا حضرت ابو بکر جی گھر واری اسما کے اسما جی جو مائین جو لاش جی اج کل کھجے پیو ان لاش میں ت بے پردگی تھی نظر اچے. اسما چیو تو حبش کے ملک میں مو مائین جا لاش ڈٹھا وہ بے نمونے پہ کھوں وری کی اسما وئی تو کھجی جا باٹھا وڈے آئی کھجی جا لکڑ وہ پٹے آئی وڈے وہ وری کھٹ جے ایسن میں بدھئی گولائی تے ہتے بدھی وری گول ورائے وری ہن ایس میں بدھئی یہ بٹے باٹھا بدھی وری مٿا چادر ودھئی تو ہکڑو تمبو ٹھئی تھی وری انن کاٹھین جے مٿا کپڑو وجبو پو لاش کھٹ تے رکھبو مٿا ايو قبر جي ٹائپ گنبد ٹائپ تے ہوندو تي ان میں وڌيڪ پردو ہے. اسما تو کے پارت تھی کريان تے جڏهن آؤں ان دنیا ما وڃا ته مونکي تڑپ تون ڏجئين منهنجي کھٹ تے یہ کاٺيون بدھی پردو ڪري. اما فاطمہ جڏهن وفات کئی ته اما فاطمہ کے تڑ ڏيڻ واري يا بي بي اسما حضرت ابو بکر جی گھر واری. تو اج کل تو مانن غلط گالیوں کرے ان کے پان میں وڑائی چھڑیو آ پر یہ وڑل کون ہوا. تو مسا وڑل ہوجي تو تاڑ ڏيندو ٹونڈ تي آؤں کو مٹھی کو ويا جاي ٹونڈ جي ڈھڪي چھڏيو تو ٹونڊ کي هل سجڻ ہاں دو نہ کل ہو جا ہاں ہتے تو وصیتوں پئی تھين ته اسما مکے تڑ تو ڏجي. اما فاطمہ جڏهن وفات پئی کرے ته علي سائیں کي وصیت پئی کرے علي مجھے جنازو رات جو کھڻ چھو تی منهنجي هن اک یا پنهنجو پي محمد ڏٺو یا منهنجي اک پنهنجو مرس علي ڏٺو مون ٻيو ماڻهو کون ڏٺو. مجھے نظر کئی دھاری تے کون پیا مجھے دل تھی چوے تو مجھے لاش تے بھی دھاری جو نظر نہ پوے. فاطمہ جو قد کے تو رنج کر جنازو رات جو کھڑ فاطمہ تو پردے والی حیاگار اساری مائی ہو رہی اما فاطمہ کے نالے تے مانی کے دیو کنی سچے جی مانی دیسی کہنے گھوٹین جو بھی پان کھائیں جو بھی پان
ॿोट हण जूं हेॾा। अरे मरी जे फातिमा जी मानी वेठी खाओ, उन त ज़िंदगी में के धारी माण्हू खे कोन ॾिठो। उनजो त जनाज़ो बि राति जो वियो ऊंधाईअ में, पंहिंजी गंदी कुले ते चप तुंहिंजा ॻाढ़ा, नो तुंहिंजा कुते, नो हुन खां वॾा, बाज़ार में रुलंदी वते। अल्लाह जी पर्दो नसीब करे। बेपर्दगी जे करे वॾी बुराइयूं आयूं आहिनि मैदान में। जॾहिं फातिमा इन शान जी आहे, रसूल जी प्यारी आहे, वॾे शान जी त लाज़मी ॻाल्हि आहे त औलाद बोड़ ई थींदो। जे मां मरियम हुई त पुट ईसा जहिड़ा थिया, जे मां आमना हुई त पुट मोहम्मद मुस्तफ़ा जहिड़ा थिया, जे मां फातिमा हुई त पुट हसन हुसैन जहिड़ा थिया। अॼु जेकॾहिं अम्मा गाना चवंदी त छोरा बोड़ा ई थींदा। अॼु अम्मानि खे केस्ट जा नंबर यादि आहिनि, ख़त कलाम यादि अथनि, त छोरा बि अहिड़ा ई थींदा कि छोरा वरी जुनैद बगदादी थींदा छा? छोरा वरी ओड़ा ई थींदा। हा, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नमाज़ पिया पढ़नि, इमाम हसन इमाम हुसैन साईं घर में रोइन पिया। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जल्दी जल्दी नमाज खां फारिग थी मुख़्तसर नमाज करे घर विया। फातिमा, ही बचड़नि खे छा ला थी रुआरी? इन्हनि खे रुआरी थी न वञ, इन्हनि जो रोअण मूंखां बर्दाश्त नथो थिए। हिन जो रोअण तो ॿुधां त बेक़रार थियो वञो। साहबी फरमाईंदा जुमे जॾहिं अल्लाह जे रसूल ख़ुतबो बि ॾिनो, इमाम हसन हुसैन साईं हितां मस्जिद मां आया, गेट मां अंदर अची घिरिया, माण्हुनि जी रश लॻी पई हुई, से वीचारा माण्हुनि जे कुलंदा ओरींगंदा थिड़ंदा आथड़ंदा आया। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ुतबे मां हथ कढिया, डोड़ी वञी बचनि में भाकर वेंदा, खणी आणे विहारूं ॿिन्हिनि खे जोटनि ते। पाण फरमाया अल्लाह जी क़ुर में सच चयो आहे त माल औलाद मूं तव्हांजे लाइ वॾी आज़माइश करे पैदा कयो आहे। वाकई आज़माइश आहे, जॾहिं मूं बचनि खे ॾिठो त मूंखां सब्र ई कान थी, मूं डोड़ी वञी उन्हनि खे हथ में। साहबी फरमाईंदा मूं ॾिठो हिकु दफ़े रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे त इमाम हसन साईं जा पेर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पेरनि मुबारकनि ते हुआ। इमाम हसन साईं नंढड़ा हुआ, इमाम हसन जा पेर रसूल जे पेरनि मुबारक, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿाहनि मां खणी झलियो आहे इमाम हसन खे, पुट मथे चढ़, पुट अञा मथे चढ़, पुट अञा मथे चढ़। हाणे इमाम हसन साईं जा पेर जेके आहिनि साईं जिन जे टंगनि मुबारकनि सां हीअं रड़ंदा मथे पिया अचनि, पुट अञा मथे थी, अञा मथे थी, अञा मथे थी। जॾहिं इमाम हसन साईं जो चेहरो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे जे बराबरि आयो, तॾहिं पाण फरमाई हाणे ज़बान ॿाहिरि कढ। अंदाज़ो त लॻायो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चुमियूं ॾींदा हुआ, ॿिन्हिनि बच्चनि खे चूसींदा हुआ ऐं फरमाईंदा हुमा रैहान तय्यब फिल जन्नह। पाण फरमायूं हे ॿई मुंहिंजा जन्नत जा गुल, मूंखे जन्नत जी ख़ुशबू थी अचे हिननि मां, एॾा प्यारा। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन हिकिड़े ॾियारे हज़रत इमाम हसन खे कुल्ले ते, ॿिए कुल्ले ते इमाम हुसैन खे साईं जिन इन्हनि खे घुमाइण निकिता। वरी पाण सॻुरानि बच्चनि खे ख़ुशि करण जे लाइ वरी ईअं पिया हलनि जीअं उठ हलंदो। हाणे बच्चा ॿई कुलनि ते चढ़िया थियनि, पाण वरी हीअं पिया हलनि जीअं बच्चा ख़ुशि थी। त साम्हूं बि हज़रत उमर साईं आयो, ओए हो हसन हुसैन बच्चा, अॼु त भेण सवारी भली हथ कई अथव। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत उमर में निहारे फरमायो, उमर सवारी भली आहे त घटि सवार बि कोन्हे, सवार बि वॾे शान वारा आहिनि। हज़रत अली साईं पियो अचे, ॿई नंढड़ा बच्चा गॾु, साम्हूं हज़रत अबू बकर पियो, दौड़ी इमाम हसन खे झलाई, भांकर विझी चुमियूं ॾिनई, हुन मां भांकर कढी वरी इमाम हुसैन खे वञी झलाई, वरी हुनखे चुमियूं ॾिनी, वरी हुनखे विझे, हो भॼण में, ही दौड़ाए झलण में, वरी झलियो, वरी हुनखे चुमियूं ॾे। हज़रत अबू बकर चुमियूं पियो ॾे, ज़बान सां छा पियो फरमाए, इब्न अली सिबहम बि नबी, पुट अली जा आहिनि पर शक्ल मोहम्मद जी। साहबी फरमाइनि था नूह जे चोटी खां थी दुन ताईं हुसैन सॼो रसूल ॼण।
دن کھاں وٹھی مٿے جے وارن تائیں حسن سڄو رسول جہڑو. صحابی فرمائن تھا ہے بھئی بچہ مسجد میں اچی ویندا واسیں نیارے رسول جی سک پوری کندا واسیں ایئں سمجھنداسیں تو محمد قبر ماں نکری باہر اچی. ایترو چہرو انہن جو حسین ہوندا, ایتری انہن جی شکل رسول سان ملندی ہوئی. انہن چہرن کے رسول جو چمیو ڈنل ہوئی, انہن چہرن تے رسول جی پھین مبارک لگل ہوئی. یہ وڈے شان وارا چہرہ ہو, وڈے مان وارا چہرہ ہو. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم فرمایا سیدہ شباب اہل جنت الحسن والحسین. پان فرمایا جنت جے نوجوانن جا سردار منجا ہے بچڑا حسن حسین ہوندا. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم امام حسن کے جوٹ تے ویارے ویٹھا وا جمعے جدی وائز پیا کن. پان فرمایا ہی مجھو بچو معمولی کونے, یہ حسن دسو تھا نا یہ مسلمانن جی بن جماعتن میں وڈی صلح کرائیندو. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جن نماز میں پڑھن حضرت امام حسن سائیں رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم جے کلن تھی اللہ اکبر نماز نفل ہوئی. سائیں جن قرآن شریف پڑھی دنگ کہو ہاں رکوں گا کن. امام حسن سائیں کلے تھیا لائے ویارے رکوں سجدہ کرے. ہاں وری رسول اٹھے پہ ورے اٹھو ونے تو وری انہی بچے کے کل نماز میں رسول ان کے کل اندے کھڑے. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نماز پہ پڑھن یہ بچہ راند پیا کن. رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم یہ ٹنگن جے وچا مٹے ونے ورے پٹھیاں اچو اگیاں مٹی نہ اگیاں ورے پٹھیاں مٹی. رسول یہ کون چاہیے تو مجھے نماز تھا خراب کرے. ایڈو پیار ہو, ایڈی محبت ہوئی. امام حسن سائیں 20 حج کیا پیدل, امام حسین سائیں 25 حج کیا پیدل. 5 حج وری پنجے بھاء جے وفات کا پوئی. حضرت علی سائیں کے بعد 14 پٹ, امام حسن کے بعد 12 پٹ. حضرت علی کے پٹن میں ابو بکر پائے, عمر پائے, عثمان پائے. حضرت امام حسن کے پٹن میں عمر پائے, ابو بکر پائے. یہ سب کربلا میں شہید تھیا حسین سے گڈ, پر ہمراہ ان جا نالا کون کھڑندا. حضرت علی سائیں پنجے پٹن دے نالا رکھیا, امام حسن سائیں نالا رکھیا. ان میں تمہیں اندازہ لگایا تو دشمن جا نالا مانو اولاد دے رکھن وری انہن کا پوچھی ڈسو بھائی یہ نالا حضرت علی سائیں چھو رکھیا, امام حسن چھو رکھیا, ابو بکر عمر جا نالا. ان جے کرے تو دشمن گھر میں ہوجے تو صبح شام مانو پیو گاریوں ڈس. ہاں ٹھیک ہے تمہیں جو پٹ جمے ان نالو ابو جان رکھو تو بھلے با گاڑی ڈوس. کہ جو پٹ جمے نا یزید نالو رکھے تو بھلے با صبح شام گاڑی ڈیس رکھے نا, بھلا گاڑی دینے لا رکھو نا. یزید رکھو کہ نالو فرعون رکھو, کہ نالو شیطان رکھو, کہ نالو قارون رکھو, کہ نالو ابو جان رکھو, وہ بھلے با گاڑی ڈوس. دشمن جو نالو کو نہ رکھو مجھا بیٹا, نالو سجن جو رکھو, نالو سجن جو رکھو. حضرت امام حسین سائیں کے 4 پٹ, امام حسن کے 12 پٹ. مشہور شاعر ہو امرؤ القیس, حضرت عمر کے زمانے میں آयो مسلمان थियो, ان جی 3 नियाणी हुई. امرؤ القیس وڈو شاعر हो नाले वारो. 3 नियाणी हुयसि. हिकिड़ी नियाणी हज़रत अली खे ॾिनई, हिकिड़ी नियाणी इमाम हसन खे ॾिनई, हिकिड़ी नियाणी इमाम हुसैन खे ॾिनई. जेका इमाम हुसैन खे नियाणी परणई उनजो नालो रिबाब हो. हज़रत अली साईं खे जेका नियाणी परणई उनजो नालो लैला हो.
یہ بھلا نالا آहिनि. इन करे तव्हांखे ॿुधायां थो त जेकॾहिं छोकिरी ॼमे त हुनजा नाला बि भला रखिजा. भले नाले जी घर में बरकत पवंदी आहे. छोकिरो ॼमे त बि नालो भलो रखिजा, नियाणी ॼमे त बि नालो भलो रखिजा. फौजिया बाक़ी ॼाणीअ जा नाला नियाणी ते रखे वेठा. हुते डांस कंदी हुई. नालो भलो रख. पी अली मां फातिमा, बच्चा हसन हुसैन. पीउ बि भलो मां बि भली, पर थोरो अॻिते वधो त नानो मोहम्मद मुस्तफ़ा. अल्लाह तबारक व तआला इन्हनि ॿिन्ही बच्चनि खे शहादत जो मौत नसीब कयो. इमाम हसन बि शहीद थियो पर ज़हर जे वसीले. इमाम हसन साईं रबियुल अव्वल जे महीने में वफ़ात कई. सन 59 हिजरी में वफ़ात वारे वक़्त में इमाम हसन जी जमात 57 साल हुई. जन्नतुल बकी में पंहिंजे मां जे क़बर जे पासे में खेसि दफ़न कयो वियो. इमाम हसन जी क़बर उते आहे, अम्मा फातिमा जी क़बर उते आहे, हज़रत अब्बास जी क़बर उते आहे. अहल बैत जो हिकिड़ो पाड़ो आहे जिते इहे सभु दफ़न थियल आहिनि. इमाम हुसैन साईं पुछियो, अदा तूं मूंखे नालो ॿुधाईंदे जीअं तोखे ज़हर ॾिनो आहे? की नालो छाजे लाइ तोखे ॿुधायां? मुंहिंजो हिकिड़ो शक आहे कंहिं माण्हूअ में, ख़बर सही आहे या ग़लति. तोखे ॿुधायां त तूं हुन खां बदिलो वठंदी. थी सघे थो तोखे नालो ॿुधायां उहो माण्हू न हुजे ऐं ग़लति हू फासी सज़ा खाई वञे, क़यामत जे ॾींहुं अलाह खे जवाबु कोन ॾींदुसि. बस जे मूंखे ज़हर ॾिनो आहे इहो मामिलो ऐं अलाह जे हवाले थो करियां. मूंखां वधीक रब बहितरीन फ़ैसिलो कंदो. इमाम हसन साईं खे ज़हर ॾिनो वियो. पोइ वरी माण्हुनि वॾा हिकिड़ा दास्तान ठाहे छॾिया. मूं इहो हफ़्तो थियो आहे किताब उथल पातल हितां हुतां दौड़ियो, हू किताब खणा, दौड़ियो हू किताब खणा, बराबरि मूंखे किथां ॻाल्हि हथ कोन पई. सम्झो, बाक़ी दास्तान त माण्हुनि इलाही ठाहे छॾिया आहिनि. दास्ताननि सां आऊं बदल कोन आहियो. आऊं उहा ॻाल्हि कंदुसि जेका मूं पढ़ी आहे. जेकॾहिं मूंखां सुभाणे को अव्हां माण्हू पुछे थो भई इहा ॻाल्हि किथे आहे त आऊं सट ॾेई किताब लिखां. ही ॻाल्हि दॿूं फूकूं कोन ॼाण ॾिबियूं. चए त बुज़ुर्ग वॾा आहिनि, हस्तियूं वॾियूं, उन जे बारे में ॻाल्हि उहा कजे जेका पकी ठकी हुजे. उन्हनि जो शान वॾो आहे. मतां खां बेअदबी न थी वञे. अल्लाह माफ़ करे. इमाम हसन साईं शहीद थियो ज़हर जे वसीले. इमाम हुसैन शहीद थियो करबला में दुश्मन जे फ़ौजनि सां विढ़. इमाम हुसैन जी शहादत 10 मुहर्रम ते आहे. यज़ीद तख़्त ते वेठो. कूफे जे माण्हुनि, पर ईअं खणी चओ त जेका मूंखे मालूमात आहे, कूफे जे शीयनि इमाम हुसैन खे ख़त लिखिया त असीं तुंहिंजा आहियूं, हेॾां हली अच, तूं अच हेॾां, असीं तोखे हुकूमत ॾियूं, तुंहिंजे हथ ते बैत करी. हज़रत अमीर मुआविया वफ़ात करे वियो. तख़्त ते यज़ीद वेठो शाम मुल्क में. हज़रत अली जेसि ताईं हो तेसीं गादी जो हंधि कूफो हो, मरकज़ हो हज़रत अली साईं जो. उन्हनि कूफे वारनि माण्हुनि ख़त लिखिया इमाम हुसैन खे त हलिया.
وہ امام حسین کی روکن والا کیر ہوا؟ رسول جو چاچو ہو عباس، انہی جو پٹ عبداللہ بن عباس روکن میں، حضرت عمر جو پٹ انہیں جو نالو وہ عبداللہ بن عمر، عبداللہ بن عباس، انہوں نے بنن زور ڈنا تو بابا کوفے نہ ون، کوفے نہ منو ٹھگ گئی تو کہ باز نہیں، انہوں نے علی سائیں تھا وفاق کو نہ کہی تو سائیں گڑی کہا نہ ون، پر امام حسین وٹ ہزارن کے تعداد میں خط آیا، امام حسین انہوں سے وعدو کرے چکو تا ہوں اچاں تو ہنن دا برابر روکیو ہو، پر امام حسین فرمایا تو جے کو تھیندو رب دے طرف کا وہ منظور کبو، پر زبان سے کئی وعدو کوڑو کون کبو ونجبو تو دیکھو تھیو دونوں کے مونی جاتی، پر حالات کے معلوم کرنے لا حضرت امام حسین مسلم بن عقیل کے روانو کہو تو تو ونی ہوتے ونی حالات کے معلوم کر۔ مسلم بن عقیل حضرت علی جو بھاؤ، امام حسین جو چاچو ہو، یہ مسلم حضرت امام حسین جو سوٹ چاچے جو پٹ سگو، ہی بھی بزرگ، ہی بھی امام، وہ کوفے میں ہزارن جے مانن بیعت کئی ووٹ ڈنو، امام مسلم بن عقیل خط لکھو ہلیا ہتے سب مانو پہنچائیں، یہ خط وہ حسین وٹ پجی، مسلم بھی شاہدی ڈنی ہاں ہلبو۔ امام حسین مکے میں مدینے میں جہاد جو اعلان کون کयो تو فوجو نکرو ہلو جہاد کرنو نہ، صرف 12 بچا ورتائی پنجے خاندان جو قافلو ٹھائے 72 جنا نکتا، وہ عبداللہ بن عباس ہے عبداللہ بن عمر روئی اچھنگار نہیں بھنکر وجی امام حسین کا موکل ہے تو پانچی آخری ملاقات ہے اسی سمجھو گیا تو تو وری کو نہیں دے چھو بھی جن گھرایو انہیں ماریو، یا چور جی پرانی عادت آتا رات جو چوری کندو صبح جو پیر کھڑندو بھاگی کھان گڈ، چوری بھی پان کئی وری بھاگی نہ گڈ پیر پہ کھڑے، چور وڈا حرامی ہوا گاڑیوں پہ دے پیو پاڑے جی حیا کو نہ کہوں، جن ماریو پن گھوڑا گھوڑا شروع کئی، ہاں گھوڑاؤں پان ماروں کو پان پو خون کے لکائن لا پنجے لوہ کے لکائن لا وری ڈونگ نہ چاؤ۔ حضرت یوسف علیہ السلام کے بھائرن بھی یہی کہو ہو، حضرت یوسف علیہ السلام کے کنویں میں اچھلے وہ شام جو وری پے وٹ روزہ اچن، حضرت یوسف علیہ السلام کے قمیص میں لٹ وجی جھنڈو ٹھائے سوار کھنی کلے دے رکھوں وار کھنی جلوس کدوں ہائے یوسف ہائے یوسف ہائے یوسف ہائے یوسف، اچھلو وہ پان جلوس وہ پان کٹو گڑا گڑا وہ پان کو، یہ چور جی پرانی عادت ہے۔ سب احترام مسلمان ٹھائے مسجد میں آپ کے بتایا تو امام حسین کربلا کے میدان تے کھٹیو یا ہرایو؟ کھٹیو نا تو واہ حسین یا ہائے حسین، واہ حسین تنجی جنت، واہ حسین تنجی صبر، واہ حسین تنجو حوصلو، تو جو کھٹی اچے ان کے روئے بو یا ان کے ہار وجبا، ہاں جو کھٹی اچے ان کے ہار وجبا، مجھا دوست حسین کے تو جنت جا ہار پیا، حسین تو جنت جو وارث تھیو، ہائے وری چھاجی ہائے تو وہ کرے جو ہارا ہے، حسین تو کھٹیو۔ امام حسین کے یہ خبر ہو جائے نا تو مجھے کربلا میں ویدن تھی تو کون ونیا، امام حسین کے خبر ہو جائے نا تو پنجے سوٹ کے کون موکلیا، مسلمان عقیل کے حالات جی خبر وٹھی مجھے رپورٹ ڈے گا صحیح ہے یا کوڑیا، انہیں خط لکھو تو ہلیا پچھاڑی انہیں کے مارے چھڑو، انہیں کے شہید کہوں مسلمان عقیل کے کوڑے میں مارے چھڑو۔ امام مسلم انہیں کے خبر کون پئی تو جے مانو مجھے ہاتھ سے بیعت پہ کن سبانی مجھے ماریندا، امام حسین کے یہ خبر کون پئی تو جے مانو مجھے خط پہ لکھن یہ کربلا میں مجھے پانی بند کندا، مجھے بچن کے کوہندا، مجھے ماریندا، امام حسین کی خبر کان پئی۔ اج کل جو ملن باون بھوپن کے سجی خبر تھی پئے،
हाल वेठा कढायो त मुंहिंजी छोरी ते ड्रो के कयई, बावन के खोपन के मुल्लन के बिदतिन के मुशरकन के तुंहिंजो कहिड़ी ख़बर थी पए, अंधी कौम मुशरक थी वई आहे। इमाम हुसैन खे ख़बर कोन थी पए त करबला में मूंसां कहिड़ो वेदन थींदो, तवक्कल अल्लाह करे निकिरी पिया, या त ख़बर उते पई जॾहिं करबला जे मैदान ते इमाम हुसैन जो घेरो थियो, हेॾा 72 ॼणा होॾा 40,000 जी फौज आहे। तो अंदाज़ो त लॻायो ज़ुल्म जी का इंतिहा आहे। हज़ारनि जे तादाद में घेरो करे बीठा न कंहिंजो, उहो इमाम हुसैन जो जंहिं कुल रसूल जे कुल्हनि ते रांदि कई आहे। मत वञे माण्हू जी कसम खुदा जो, रसूल जो औलाद, रसूल जो खानदान, जिन खे रसूल कुल्हनि ते कयो, जिन खे रसूल चुमियूं ॾिनियूं, जिन खे रसूल कुल्हनि ते चाढ़े नमाज़ूं पढ़ियूं, अॼु उहा क़ौम उन हस्ती सां ज़ुल्म पई करे, उनजो पाणी बंदि पई करे। मूंखे अंदाज़ो लॻायो इन्हनि माण्हुनि जो हशर कहिड़ो थींदो। असां कल्ह बि इन्हनि खां बेज़ार हुआसीं, अॼु बि बेज़ार। असां कल्ह बि यज़ीद जी हिमायत कोन कई हुई, अॼु बि कोन था करियूं। ॻाल्हि थोरी हुई, इमाम हुसैन करबला जे मैदान ते यज़ीद खे वोट ॾेई छॾे हा, जहिड़ो कोन थी आहे, अखरी थोरो यज़ीद खे वोट ॾिए थो, हा ॾियां थो, ॻाल्हि ख़तम, जहिड़ो ख़तम, पाण बची वञे, बचनि खे बचाए वञे हा, पर सौदो कोन कई कि वोट छा जो, जहिड़ो त जहिड़ो कार आहे, सिर तरीत रखी विड़ पोइ